भाग निर्बास हा मुँह बनावे थे तो इनकर में हरुआ तोरा भावा लगा हो तो सट के तो बतिया लखो जाए भावा हाँ मार तो चपालवा के मुँह पर ना अस्थिर हो जेबे ओहो जान गेलिए तबे न सट दे है। ओहो अब समझ अरे गेलिए। निर्बास हा शर्म ना लगाऊ ओहो हो हम देख भुलाइयो गेली हले आ उ जानतो न हलिए। तू बता दिले से बढ़िया बढ़िया बात कहले हैं। हाँ लेकिन अब चले लाख ना है बंटवारा होइए जतई। हाँ। बंटवारा करिए लेबो एकदम बिल्कुल सही। खाए ला ना पूछ रहे हैं कौची खाला बुझी के बंटवारा होइए जेतै। हाँ हो जतई बंटवारा करके रहबै हम न इतना भार उठा के चलबो। ई कमा हाथी से ना दे हथी ना न दैथौ एकर में हारू मालिक है। 6 महीना यहाँ रहे है 6 महीना वहाँ रहे ई रहे बाहर फरार। काम के बेरा में हुआ हाँ। के बेरा में हुआ। हाँ भकुलवा ठीक कही थे हमू समझी थी। पढ़ा लिखल ना तो हम कह दे ओकरा हो तू ही न कह दे हाँ ही रे मालिक है तू ही न कह दे हाँ ही तो तोरे से पूछ के जाबे कर ना होता उ सब। अब बांट ले आधा हमर है और आधा तोर हाउ और सब बांट ले खेत से लेकर के और घर तक बांट ले भैंस से लेकर के कमल तक बांट ले खटिया से लेकर के चौकी तक बांट ले। का भकुलवा हाँ मालिक तू सब रख ला हम ना आम घरे न तोर आधा हाउ बांट ले। पंच के बुलाबो कल सोच ले कल जइहे मत कन्ही पंच तो तू कल आवान के और हिस्सा बटतौ अब अपन ले ले केकरा देबे केकरा का करबे मेहारू करतौ कि मर्दाना करबे तू समझिए। फिर बढ़ जाता तो मेहरारू ने जथू नहीं है देखी था ना भौजी कैसे आती कहा ना वो तो जेबे करता ही ना जथीन। हमरा से सब हो जाती हो इधर रुपया के फेरा में पड़ल हवा मने बाहर हती चलिए गेली 6 महीना तक हो गेलै 6 महीना न जाहे नैहर। हाँ हाँ तो तू ही मर जेबे। हाँ हाँ खाली मुंह बनावे दारू तोरा चाहिए अब एकरो चाहिए ई जुआ ढाना के कहला लगल है दारू पिए वाला के देवाल काम न कर ले ये ना सवेरे से काम कैले है लोकई था सब चिकन कर वहाँ से चिकन का भकुलवा हाँ दिन भर हमनी लगल हली सब दिन रात दारू पिए में लगल है अथी आलू के खेत बना मालिक। हाँ हो जतौ बंटवारा और लेनबो पंच के सब बंटवारा एकदम कर देबो टोटल के कर देबो बंटवारा। बंटवारा चला देखा तोरा पंच बंटवारा। कोई साथ न देतवा जब देबो तो हम ही साथ देबो तोरा। हाँ हाँ तू ही तो हमरा देते हैं साथ रे। खेत में कौड़ी हाँ हाँ आमा चलाबै पसेने होली एगो ड्रा पानी पूछेला कोई नहीं है बेचारी लेके आबै थे बढ़की अभी दिल्ली और बॉम्बे घूमे ये साथ न होता है यह साथ दे थे पैसा भेजेला का कि भेजे थे न का तो भैया मंथली ना हवा मिलल सब तो अकाउंट में जमा हुई थे वहाँ। हाँ भेजे थी रे तू करे है अथी घर के फोड़ना इसलिए घर फोड़ना है ये भौजी एकरा कैसे काम में तू लगा दिले है ये लगल है ठीक है कहावत है कि कैसे तो कहल जाए भौजी की जैसे बहर बुद्धि 3 कौजी तो ना कहल जाए वह बात तोर हो। हम कही थी तो घर फोड़ना हो गेली बढ़िया बात कही थी तोरा बांटेला कहला बाई में होइल है हमर भैया ई सब ना है पहले मजदूरी करे मजदूरी भरा अपन सांझ खनी लेके जइए पैसा घर मजदूरी ले तू कल से हमर खेत में तू ना हाँ हाँ चुपचाप रह तू ही कोड़ देबही कमल की ई कोड़ता थी खाली तू ही कोड़ देबही दूसरा लगता है आदमी भकुलवा रही है रे रही है हाँ तोर कहल पर अब हाँ भौजी हमनी चलो छोड़ दे इनका कहे दो इनका बके दो ई सब तू पी ले रही है। हाँ कल से घर पर ही होए है खेत में कल बटतौ कल खेत बटतौ मर जेबे तू निर्बांसहा कल बटतौ खेत खानो ना लबाऊ कल बांट देबौ सब जो बांट ले कल से खाई हैं एकर फेरा में है छोटकी अलग हाल त तेल लगले हलौ ना तोरा लगावे तू खोज हई लगावेला लगले हलौ एगो तेल लगले हलौ बोल तो ना बंटवारा होइए के रहतौ। हाँ मालिक बंटवारा होइए के रहतौ करवाला हम बिना करे ले रहबे ना करम। अरे ठीक है लेकिन बंटवारा होता ही हम माने थे कि बंटवारा होता ही हाँ लेकिन तू रे चोगल खोरबा
तू समझ ले, मारबो ना तो हगला बिना तू तरह जेबे। समझ गेले कि ना तोरा? और का मत बोल भकुलवा के, हम काम पर लगेले ही। यही निर्बासा होला तो घर में लड़ाई लगल है, वो बंटवारा करवावी थे यार। बंटवारा ला कही थी तो हम लड़ाई लगा दिया। मालिक काम कर कल से हमरा ही नहीं है, तू लड़ाई लगेले हैं। हम ना हमरा दोनों भाई के कटवा देबे तू लड़वा के। अच्छा जो बंटवारा में तोरो हम एकरे दे देबो। चलो। अरे ढकोसन चनारी काहला बोले ले हले हो, का बात है तोहनी के बताओ हमरा। भैया से पूछा का बात है से उहे बता तो। का हो का ढकोसन बतावा का बात है, कलचीला बोले ले हला हमरा। सरपंच साहब हमरा भाई में बंटवारा करेला है। अच्छा बतावा। ई रह गेल कढ़ाई, अच्छा ई सब बर्तन रह गेल, बंटवारा करेला है। एगो कमल है अब एगो भैंस है। जे जितना हो सब ढकोसन बोल दे चल जे तू। और सोनवा चांदी ना निकाली है, वो सब ना कहिए कि ना है। वो सब कहाँ हलो, सोना चांदी कहाँ हलो। चलिए ना, कितना जल्दी सोना चांदी निकला था। हाँ आई हो बियाह में चैनवा वाली मिलने से तू ही ना हलू पहले। हाँ पहले तो वो मिल जाता कहा हमारू सास दिलन हल, वो का देबो, वो बंटवारा ना होता। अरे तो सम्मिलित में मिल रही है तो सबने बटाता। उ सम्मिलित में ना मिल, हम मड़वा गाड़ाई हमरा मिलल हल। भागरो निर्बासा वाला सम्मिलित मिल हुआ तो हिस्सा ना चाहिए, देही बंटवारा करे बैठल ही है। अब एकर मिल हल से देख का है तो देते हूँ तू देही तो बेमान कहीं के एगो बाहर रही तो हड़प जेभी। हड़पे के बात है, बंटवारा के बात है बराबर। हो में हारू है से ओकरे दने से बोलित रहे है।